जेकर हो जेकर राजा रंगा बाज ओकर रानी राज करबे न करी हो जेकर राजा रंगा बाज ओकर रानी राज करबे न करी। निरुपम भाई आप साइलेंट रहेंगे अभी। निरुपम भाई अरे जिया हो की रस चुवेला ताजा खबर हेलो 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 ताजा खबर। आज के ताजा खबर, मुर्गी ने मुर्गा को छेड़ दिया। अब मुर्गा क्या करेगा भगवान जाने और नगेंद्र भाई जाने। भाव भागे बड़ बड़ फोटो इनके मगर मुर्गा भाई एकदम दूरे दूरे चलती चले लाइन के जिला जवान हो बड़ बड़ फोटो इनके छपे खबर हो चलती चलेला ए मुर्गा भाई चलती चलेला इनके जिला जवान हो बड़ बड़ फोटो इनके छपे खबर हो। दीपक मुकालिन से अचितानंद से सदा प्यार करबे न करी जेकर हो जेकर